ಬಹುಜನ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿ ಅಮದಿ ಜ್ಞಾನ ರತ್ನ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿನ ತೋಂಗಾನ್ ತೋಂಗಾನ್ ಹಿರಮಸಿಂಗ್ದ ಥೋಯ್ದೋಕ್ ಹೆಂದೋಕ್ಪ ಮಿಸಿಂಗ್ದ ಪಿಬ ಅವಾರ್ಡ್ ಫಂಗ್ಲಬ ಅವಾರ್ಡಿಸಿಂಗ್ ಓಕ್ಪಗಿ ಅಮದಿ ಅವಾರ್ಡ್ ಲಾಂಥೋಕ್ಪಗಿ ಥꯧꯔꯝ ngasi ಪ್ರೆಸ್ ಕ್ಲಬ್ಗೆ ಥಾಂಜಿಂಗ್ ಹೋಲ್ದ ಪಾಂಥೋಕ್ರೆ ಬಹುಜನ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿ ನ್ಯಾಷನಲ್ ಕಮಿಟಿ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾ ಬಹುಜನ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿ ಮಣಿಪುರ ಸ್ಟೇಟ್ ಸಲಿನ್ ಡಿಜಿಟಲ್ ಟ್ರೈಕೋನ್ ಫಾರ್ ವರ್ಲ್ಡ್ ಫೌಂಡೇಶನ್ NE ರೀಜನ್ ಜ್ಞಾನ ರತ್ನ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿ ಮಣಿಪುರ ಸ್ಟೇಟ್ ಬ್ರಾಂಚ್ ಸಿಂಧುನ ಪಾಂಥೋಕ್ಪ ಥꯧꯔꯝ ಅದುದ ತೋಂಗಾನ್ ತೋಂಗಾನ್ ಅವಾರ್ಡ್ ಸಿಂಗ್ ಮಿಯೋಯ್ 13 ಲಾಂಥೋಕಿ ಲೋಯ್ನನ ಮಮಾಂಗ್ದ ಬಹುಜನ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿ ಅಮದಿ ಜ್ಞಾನ ರತ್ನ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿನ ಪಿಬ ಅವಾರ್ಡ್ ಸಿಂಗ್ ಫಂಗ್ರಬ ಮಿಯೋಯ್ ಸಿಂಗ್ ತರಾಮ್ ಓಕ್ತುನ ಇಕೈ ಕುಮ್ನಬ ಉತ್ಕಿ ಥꯧꯔꯝ ಅದುಗ ಮರಿ ಲೈನನ ಇಂಫಾಲ್ ವೆಸ್ಟ್ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ की चेयरपर्सन लाइसरम बोबीना हाई तोंगान तोंगान बलम सिंगदा थोइदोक हेंदोक थबक तौरिबा सिंगदा इकाई खुमनबा उतुना मखोइबु पुकनिंग थौगटपा हाइबा असि तौफम थोकपा अमनि खुनाय असिगी याइफनबगिदमक मसा मसागी सिनफम सिंगदा अंगंबा थाकता होटनरिबा कनानासु खंगबिद्रबा सिंग अखोइना इकाई खुमनाफम थोइ हाइना महंगना मखा ताकी बहुजन साहित्य अकादमीना अदुमलबा मणिपुरगी अखोइना मसक खंगबा याबा लोइनना मखोइबु थागतपा याबा मियोइसिंगजे फेलिसिटेट तौबिबा एवार्डी मयाम हाइबदी मियोइ 13 ना नेशनल एवार्डी अदुमबा एवार्ड फंगकपा मतम सेदा कनामतना अखोइबु रिसीव तौबिनिगाय नत्रगना मखोइबु रिकॉग्निशन तौबिनिगाय नत्रगना करिनो हाइबदो मयामतना कनामतना खंगदना तुमिन्ना लेगिबगी महुत्ता बहुजन साहित्य अकादमीना ngasi मणिपुरगी अदुमलबा 2024 अमसुंग 25 की चाही असिदा फंगिबा एवार्डी सिंगदो ngasi फेलिसिटेट तौदना लोइनना रिसेप्शन तौबीदना मखोइबु ऑनर तौबीबसे याम नुंगाई होगी फुरुप असिदगी अदुमबा नेशनल के थाकता एवार्ड फंगलकपा असिबु फेलिसिटेट तौबीबसे असुकी मति हाइनिगाय लतना याम नुंगाइजै अमसुंग थागतपा फोंदोकजै चाही खुदिंगी अखोइगी इमा लेबाकसिदा लेजरिबा चिनाउ पुनम आसे मथंग लाइबा 2025 अमसुंग 26 लाइबा इयर सिदासु रनिंग इयर सिदासु असुंबा एवार्ड मयाम पुबिरक्तना इमा लेबाकसिबु अवांगबा थाकता मरोइना मयाम सखंगनबा होटनबा मतमदा अखोइगी इमा लेबाकसिदा लेमिनरिबा अखोइगी कांगलुप खुदिंगमकना होटनबगी अदुगुंबा एक्सिपमेंट अदु फंगदुना पुदुना लाकपसे चाही खुदिंगी रिसीव तौबा असिमक्सु अइना याम थवाई नुंगाइजे हाइबा फमदि थमजरि मयामदा।